असां वटि वधि में वधि ख़राबी इन रवैये ते पैदा थी आहे त असां चाहींदा आहियूं त जेकर को मूंसां ख़राबु हलियो आहे त आउं बि ख़राबु हलांसि, जेकर को मूंसां चङाई करे थो त आउं रुॻो उन सां चङाई कयां। असीं जेकॾहिं हिक ॿिए सां अहिड़ी ॾेती लेती रखूं, यानी को चङाई करे त चङाई करियूं, बुराई करे त बुराई करियूं, त पोइ असांजो पंहिंजो किरदारु किथे आहे? माण्हूअ खे पंहिंजो किरदारु जोड़े, पंहिंजी शख़्सियत जोड़े जीअणु घुरिजे। ऐं जेकर न त पोइ हू त ॿियनि जो अक्स ओलड़ो थी वियो। ऐं पोइ जेकर को चङाई करे त चङाई कजे ऐं बसि, जेकर को बुराई करे त उन सां बुराई कजे। समाज ईअं हरगिज़ न हलंदो। उन जे करे असांखे पंहिंजो किरदारु पॉज़िटिव रखिणो पवंदो। असांखे पंहिंजो पाण मञाइण जे लाइ पंहिंजी शख़्सियत जो ओलड़ो ॿियनि ते छॾिजे, न कि ॿियनि जे शख़्सियत जो अक्स क़बूलु कजे। लतीफ़ साईं इहा ॻाल्हि सम्झाईंदे वणनि जो मिसाल खणे थो त उहे कीअं मेवा झलीनि था, उन्हनि सां कहिड़ियूं जुठियूं थियनि थियूं, ऐं पोइ बि हू पंहिंजो साहु नथा मटीनि ऐं हर भेरे, हर मुंद में, हर साल असांखे मेवा था ॾियनि। वण था मेवा कनि, पाण न खाइनि पंहिंजो, वण मेवा था कनि, मेवा झलीनि था, पर पंहिंजे ज़ात जे लाइ न, ॿियनि जे लाइ, ॿियनि जीवन जे लाइ। जीत जड़ा इंसाननि जे लाइ, पखियुनि पखणनि जे लाइ मेवा था कनि। ऐं पोइ ठिकर भितर छाड़पूं धूणा धार सहनि। वणनि खे मेवनि झलण जे बदिले में को इनाम नथो मिले, का शाबस नथी मिले, पर उटलंदो उन्हनि खे जंहिंखे जेका शइ हथ थी अचे उहो उन सां मेवो छाणे थो। ठिकर वारो ठिकर थो हणे, भितर वारो भितर थो हणे, पथर वारो पथर थो हणे, सौंटीअ वारो सौंटी, तलड़ वारो तलड़, धूणे वारो धूणो ॾेई मेवो छाणे खाए थो। ऐं बसि इन्हनि मेवनि जे बदिले वण खे कॾहिं बि कंहिं शाबस न ॾिनी आहे। एॾियूं जुठियूं सहंदे बि वण का शिकायत करे विझे या हरगिज़ नथो करे, महिणूं ॾेई विझे, को तानूं ॾेई विझे, ईअं नथो करे। इन ते लतीफ़ साईं अॻिते चयो त पसो लज लतीफ़ चए वेचारनि वणनि। ॾिसो हुननि जी में केॾी लज आहे, केॾो हयाउ अथनि। हुननि ते जेका फितरत ज़िमेदारी रखी आहे उहा भरपूर नमूने निभाइनि था। माण्हुनि जे लोक जे सुलूक खे नज़रअंदाज़ करे फिरियो था फरकनि मुंद मुक़ाबिल पंहिंजे। हू पंहिंजो रवैयो, पंहिंजो वर्ताव लोक जे सुलूक जे नतीजे में नथा कनि, पर उटलंदो हू पंहिंजे मुंद मुक़ाबिल मेवा था कनि। वण था मेवा कनि, पाण न खाइनि पंहिंजो, ठिकर भितर छाड़पूं धूणा धार सहनि। पसो लज लतीफ़ चए वेचारनि वणनि, फिरियो था फरकनि मुंद मुक़ाबिल पंहिंजे।